बिना देरी करे बढ़थन ऑडिशन के ओर और बुलाथन अगले कंटेस्टेंट ला। कंटेस्टेंट कुछ तो बोलथे इंग्लिश में, अपन को पता नहीं रे बाप, लेकिन आदमी बुलाथन जे भागीदार हिस्सा ले। तो जोरदार ताली से स्वागत। आओ भाई, आओ, आओ। का नाम है भांचा तोर? सर, धीरज सिंह भाटी। अच्छा, कहाँ से हस भांटो ते हा? सर, मैं यूपी डिस्ट्रिक्ट बुलंदशहर से। चल भांचा, फिर गाना सुना जल्दी जल्दी फटाफट। Boss man, turn around, man. तो भैया, माफ कर, आप जा सकते हैं। तो संगवारी हो, दूसरा कंटेस्टेंट भेजो जल्दी जल्दी। Boss man, turn around, man. Boss man, turn around, man. ले बाबू, अब गाना शुरुआत नहीं, पोरवा का तरके बड़कोट है। लहर लहर आए टूरा मोरो नाच के, लहर लहर आए टूरा मोरो नाच के। लहर लहर आए टूरा मोरो नाच के, लहर लहर आए टूरा मोरो नाच के। अरे बस कर, बस कर, आप सेलेक्ट हो गए, सेलेक्ट, सीधा टॉप में आप मन ला सीधा मुंबई लेके जात हन, आप मन ला कुछ करे के जरूरत नहीं। आपके गाना सुन के, छत्तीसगढ़ी गाना सुन के मैं जान डारे हूँ कि आप मन बहुत ज्यादा टैलेंटेड हो। हमन एती तेती घूमत हन, लेकिन छत्तीसगढ़ से आए कलाकार के ओकर गाना सुन के हमन जान डारे कि बहुत बड़ा आप सिंगर हरो करके। तो आप ला कुछ करना नहीं है, आप सीधा जा रहे हो मुंबई। वाह, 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 बहुत बढ़िया, बस शाबाश, शाबाश, क्या बात है, क्या बात है। कुछ जानता तो बता दे भैया, मतलब कुछ ज्ञान मिल जाए। बहुत अच्छा अच्छा बात करत, मतलब कुछ सुनात नहीं है। ओ, छत्तीसगढ़ से, फिर से छत्तीसगढ़ से, बहुत टैलेंटेड रहते वहाँ के मन ह। ओ, अगेन छत्तीसगढ़िया, I love छत्तीसगढ़िया। चल सुना बेटा। डबरा चिखला पानी में मैं, हाँ, खोकसी डेंगना सुतरी दारू। डबरा चिखला पानी में मैं, खोकसी डेंगना सुतरी दारू। टेंगना के मुड़ी को दारू, अउ खोकसी के पूछी को दारू। टेंगना रे, टेंगना रे, तोला तवा म भूज के खाएन में हारे, टेंगना रे, टेंगना रे, तोला तवा म भूज के खाएन में हारे। ओ, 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 अरे बस कर पगला, रोवा देबे कहते। बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अतना कला प्रदर्शन करे, आज तक मैं इसने गाना नहीं सुने रहो। और आप मन सेलेक्ट हो, सीधा आत हो मुंबई। मोला समझ नहीं आत कि सब्बो कला छत्तीसगढ़ में कैसे भरे परे। हमन पूरा इंडिया ला छान मारत हन, एती ओती मारत हन, लेकिन हमन ला अतना कला खोजे नहीं मिलिस। लेकिन सिंगिंग रियलिटी शो, हमर रियलिटी शो गवैया होथे त गवाथे होथे में मात्र छत्तीसगढ़ के कलाकार मन अपन उभरत कलाकार दिखात हे। मतलब बहुत बहुत गर्व होथे ए शो में आके जजमेंट करत हे, तेकर बर आप लोग बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम है। और बंद करा साले ला।